तहलो फिरिया हिया वञण थाया अदली बड़े खबर ओ कालो फिरिया अद खबर कान पई ओच तो आया रखियो किले संग मथों चो तुंहिंजी भूरी में काथे बीठी आ मूं चवांसि किले सन का परे फलाणे वाड़े में बीठी आया अदली वाले खबर ओ के वापस आई अद खबर कान पई ओच तो आई जॾहिं फरी में फूंगो ॾादर पोइ असर जो दर ते आई हाणे हा हाणे आया मुक्ता सिंधी ॻुठ जो आहे ज़िले जो आहे ॻुठ जो ज़िले जो आहे इहो बनाए त उथी छो वियो इहो बि ठोकी सरकारी ढल बण तपेदार सही हो मथे पे ढल जा बताओ दोस्त आहे तपेदार मेर थी हलो छे तो दोस्त आहे दोस्त अॼु काथे आहे तपेदार दोस्त हा त मुक्तिया सीधी खैरपुरा जी जी चे पियो न कढ तू अमीर आई वो गरीब आया यारी की हलदी बाबा ॾाढो फ़र्क़ु थी वियो हाँ तू अमीर आई मां गरीब आया यारी की हलदी बाबा दिल न ठरी ओ जे दिल टूटी पहुंचिया बा मरी भी दो समीर आबासी जवे बाबी चंदा मां पंहिंजी हयात में बा उते रोई तो की दिसावा बग मुंहिंजे में खां पा पंहिंजे माइटनि ॾे सुम्हजा बग मुंहिंजे में खां पा पंहिंजे माइटनि ॾे सुम्हजा बेंत दिल कोन कढई थी भला हिन सां खणी सुम्हजा दिल नथी कढई त भला हिन सां पोइ तूं सुम्हजा हे जे बि तूं ॾेई दहाई हाल लिजा मां पंहिंजी हयात में चयो मैं आखिरी बोलायो मैं भी कंदे त पोइ बस की थी साईं चोर चोर करे कासाई माल ईंदो 100 रात चोर जी हिकिड़ी भाॼी ज़रूरत आहे न जब चोर पकड़ में थाने ते ॾाढी मार खाधी थाने में तो का बात हाणे कासाई साम्हूं चयो जंहिंखे माल ॾींदो हाणे कासाई छा थो चए इन शहर में बस यार छो चोरी करे छो न यार तो जेके शहर में आहिनि शेला छोड़िया एॾो ॼणो छो थी पियो चोर छा बजे मूंखे पुलिस जी मार तंग कयो हलियो होश वियो मूंखे पुलिस जी मार तंग कयो वरी का साईं वाणियूं सफ़ा यार कहीं नथो सघी थोरी मार तूं मार पुलिस जी तोखे कंदी छा जवान सफ़ा जवान कंधार तूं आई वाणियूं सफ़ा यार तूं तंग थियो छा पियो चोर जेको जवान जी टिकर ॾींदो तंहिंजो रब त कारो मुंहुं गंदो
जेको चवंदो मूंखे चोरी करी पुलिस वठी वेंदुसि उन जे घरी जेको काथल पाॾो ॾसींदो तंहिंजो रब तकार मुंहुं कंदो को ॿुधाए जेको सदाकत जतई थी आहे हुन एटीएम खे वेठाई हिते न सदाकत जतई ते वेठा जो मूंखे घुराए चर्चा कयूं चर्चा कयूं न हा। त हुन ते तूं हुनखे छा पियो ॿुधाईं